संतों रा हामी पग धरो नी। ठीक है, सत्संग में जाओ और संतों में जाओ, एक ही बात है। संत मिलन को सालिए तज माया अभिमान। माया है, अभिमान है, वो खन्ने राखो। हूँ आज आन बाप जी आला वहाँ बात पूछ। ओ भाव नहीं होना चाहिए। हाँ, सही बात। ठीक है, एक आशा भारती महाराज कह्यो, संतो भाई सत री संगत सुख धारा, जे कोई आवे सत्संग में तो हो जावे भवजल पारा। कह्यो नहीं कह्यो? वही निर्मल आवे सत्संग में, निर्मल हो, कोई तरह मल रहित। निर्मल के उसको कहता मल रहित, मल नहीं होना चाहिए, द्वेष भाव नहीं होना चाहिए, छोटो बिन ना होना सत्संग में। अच्छा, कोई बात समझ नहीं आवे तो पूछनो, बात, आ बात मोरे समझ में आई कोनी, मान लिया मोरे समझ में आई कोनी, मने हावळ समझाओ पाछी। छोटो बिन पूछो, रुपयो उधारो चाहिए नी, छोटो बिननो पड़े। दी भाई 100 रुपया दे, बात भिड़ा कमाया था। सही। दी भाई 100 रुपया दे, हवार थारे पास, हवार देऊँ 2 घंटो, हवार देऊँ पर। धमकी कोई को दे। हाँ, को दे, 200 ले जाओ। पसे भले कर दे दो। हाँ। हाँ, कह दियो दीपला 200 रुपया दे, के बात भिड़ा कमाया था, कहूँ हावळ घणा बोले, 200 रुपया दूँ थाने बोले। तो छोटो बिनो तो बाप बिन ने को खाई, बेटो बिन खा लो। कठी भी जाओ, संसार में यही बात है, संतों का यही बात है। सही है। संसार कार्य में जाओ तो नैनो बिनो पड़े, उधारे जाओ तो। ठीक है, लोटा पे कोई कुछ दे। लोटा पे। हाँ। तो संतों कने जाओ, छोटो बिनो तो वस्तु मिली, मोटो बिनो मिले कोनी। नहीं, नहीं, फायदा। हाँ। एक महाराज था, अच्छा ज्ञानी बन गया। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण हैंग पढ़ लिया, पण वो आत्मा ने शांति नहीं मिली, और भ्रम दूर हुयो कोनी। हगले गया, हैंगो ने पूछ्या, पण वो भ्रम दूर हुयो कोनी, मन में भय मिटियो कोनी, भ्रम हुयो कोनी। आखिर जा तो एक महाराज कने गयो, जब महाराज ने कह्यो कि महाराज, क्या मैं चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, उपन्यास हैंग पढ़ लिया, मारो भ्रम दूर हुयो कोनी। अरे मारे तो कोई ज्ञानी नहीं, ठीक, मारे तो कोई ज्ञानी नहीं, संतों कने घणो गयो, पण मने आत्मा ने शांति मिली कोनी, मारो भ्रम दूर हुयो कोनी। तो महाराज आडी बात परी घाल बैठो बैठो नहीं। खैर, उन टाइम साव नहीं होती, होती नहीं तो बंठा कोनी, साव माथे कह्यो, भाई मेहमान आया है, तो साय बनाओ। साय बना केतली में साय ले आया। दो गिलास होती तो दो कप होतो तो। जो पहली मेहमान तो न, उन्हें साय घाली, घालते घालते साय ढुल गई, गिलास हिल गई। मतलब उन्हें ज्ञान करने वास्ते। अरे कई करो, साय ढुल गई। तो थारे धगलो ज्ञान मावे को, मालो कटे मेली तू। सही है। धगलो ज्ञान थारे तो मावे को, थू के चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण पढ़ लिया, हैंग बात हो, तो मालो ज्ञान थारे कटे मावे, जगत को मैं। जो साय ढुली आप, जो थाली बारे आई मालो जो, क्यों न संशय दूर हो गयो। बात सही है, धगले ने कई खोलो साफ करो, जगत भरीड़ो हागड़ो तो वो मालो मेलो कर दे। सही बात। उन्हें माथे सांग दियो, गिलास सलावणी थी उन्हें तो। उन्हें हमजावण वास्ते सलावणी थी। ठीक है, ये तो हमजे कोनी, हम कई करो, घणा को तो ज्ञान तो है, ज्ञान ने पड़त नहीं हो, हैंग मारू हलो ज्ञान नहीं है। पण हमजाऊं कि महात्मा बहुत निर्बल था। उदाहरण देणो पड़े। उदाहरण देणो पड़ियो उन्हें। प्रत्यक्ष बतानो उदाहरण दियो कि भाई तू तो कई भरीड़ो मालो ज्ञान मेली करे, थारे जगह कोनी थके। माई करे, जो गिलास में साय बारे आई, माई कोनी बारे आई, तो मालो ज्ञान बारे आई, तो मेली करे। ओ पहली तू तो भरीड़ो मालो ज्ञान कट माई जगह कर पहली। हाँ, हाँ। संत मिलियो इतना टले काल जाल जम सोट। शीश निवायो दे पड़े तो लख पापों की पोट। तो हमेशा कभी भी जाओ, नमस्कार निमण होन करो नी, तो ने आप नहीं बाजो। और कोसा, हम कह दियो कहीं को कौन। जे हाथ जोड़े राम राम करो, तो करने में कोई फर्क पड़े। कोई फर्क नहीं पड़े। अच्छा, महात्मा बैठा, संत बैठा, कोई बैठा, निमण पर को नमस्कार करो तो कहूँ। तो हमेशा निमण बड़ी मोटी चीज है, निमणता होनी भी चाहिए। क्यों माल, जाजी बात है? कोई बनाओ थी कोई। कौन सा सल है? और इससे बढ़िया कोई कार्ड सभा रुके हुए। सभा है, हुण ले थे, हुणाओ जो। मने आज भूख लगी है। बढ़िया मन टेम ले लो आज अगड़ी। मैं हैंग भेळा हूँ। मैं तो मानू लिया। रात के मोड़ा गया भाई। रात के मानू रात हुआ तो होतो कौन। जे नहीं तो वो जने थे आज कर कड़ा उपाजी। हाँ, जने आज कर कड़ा उपाजी के। अरे रात आज घणी वो घणा थोड़ा आ दिया, ठेठ बम्बू और न कटी काऊं। उठो मत। फोन आओ। तो बंद क्यों करी? वो साड़ी आ गई, किसी ने बंद करी। तो गेंदा आज लाउन के दी। बिल्कुल। ठीक है, कि जगह एड़ी है ना, आज गई हाथ बस गई जगह। हाँ। ठपे की करो। थोड़ो ओ नेड़ो लाओ भाई ने। बंद है। कई ठपे मार गोलियों। मोर आधा सूर लादे वाला सीको दीड़ो मोरा, वो नहीं करो। मोर फाड़ूड़ा पूरा। ठीक है। बंडी थोड़ी फाड़ूड़ी। मोर फाड़ूड़ा थे, बंडी दो। ए, थे उड़ो। कालेज पढ़ा है। मोर निकल गई, बीमार निकल गई। तू नर कछु और विसारत है, अरे तेरो विसार धरियो ही रहेगो। करोड़ उपाय किए धन को, इत भाग लिखियो तो नहीं मिलेगो। भोर की सांझ घड़ी पल माही, काल अचानक आन बहेगो। राम भजियो न कियो नी सुकृत सुंदरी, ओ पिसताए बहेगो। बहुत बढ़िया। भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाई अनंत। ऊंच नीच घर अवतरे, संत रो संत। भक्ति भाव से उपजे, अरे नहीं भक्ति को वंश। हिरणाकुश घर प्रहलाद जन्मियो, उग्रसेन घर कंस। अरे दिल ज्यारो भाग धणी ने रे धावे, ज्ञानवान प्रकाश भयो। बोलो भगत वत्सल भगवान की, राम जी महाराज की, सतगुरु दयाल की, अमर आत्मा की। दिन ज्योरो भाग धणी ने धावे, बहुत गहरी बात हो। दिन ज्योरो भाग, ओ भाग्य वो परमात्मा हूँ जुड़ो जीव है। दिन है भाग जो जीव परमात्मा हूँ लागोड़ो। दिन ज्योरो भाग धणी ने धावे और ज्ञान भौण हृदय में प्रकाश है। ज्ञान रूपी हृदय में भौण रूपी प्रकाश है। ओ जीव परमात्मा लागोड़ो है। दिन ज्योरो भाग धणी ने धावे, ज्ञान भाण प्रकाश हुआ, जीवत मुक्त। जब तक सांसा प्रणाली चले, जब तक मुक्ति करनी, अच्छा करना, बुरा करना कर लो, फिर बाद में कुछ नहीं होगा। जावण पछे काई होई? काई होई? राखोड़ो होई। 10 रुपया कुलड़ी में आ जाए, इतनी बड़ा को। अई आदमी घणो ही है। ये पछे 10 रुपया कुलड़ी में आई। अच्छी बात है। हाँ, जीवत मुक्त परापत ज्योति ज्योरा अमरापुर में वास हुआ। वास हुआ। हे विश्वास भरोसो भारी, अलख गुणायत पूरेला, पतराखी प्रहलाद नहीं मालक तारेला। तारेला। तो के मेहर भई जद मेले मिलिया, ऊपरले कृपा हुई, मेहर हुई, जने हमारा भगवान रा दर्शन होया साधु रूप में, किने? देनदास जी महाराज ने। देनदास जी भगवान रा भजन करता और मियाँ बीबी दो जने होता, घर में संतान ही कोनी रे। तो ये दिन के जागरण संगत में जाओ, भगवान तो कहो, ताऊं तपाऊं उल्टी काढूं खाल, इतरा ग्योनी पहुंच रे पछे कर दूं न्याल। न्याल। पहली भगत ने भगवान कष्ट दे हगड़ो। इतरो करती नी बू दुखी होयो, नी पोतरी, देखो प्रहलाद ने कितो कष्ट दियो। 52 तरह त्रास दी प्रहलाद जी ने हिरणाकुश। ठीक है, पण भगवान ओरी मदद करी। और आखिर में देखो, हिरणाकुश रो वध कियो प्रहलाद जी ने, हिरणाकुश ने वध करने वास्ते नरसिंह रूप धारणो पड़ियो। पण कितो दुखी हो, पण प्रहलाद जी राम नाम की टेक नहीं छोड़ी, नहीं छोड़ी, छोड़ी नहीं। छोड़ी को। आखिर भगवान ने आवणो पड़ियो रक्षा करने वास्ते। रक्षा भगवान करी, पण हैन रूप दर्शन करने वास्ते आवणो पड़ियो। क्यों कि पहली वरदान लेवड़ा था, बारे मरूं नी, रात मरूं नी, दिन मरूं नी, रात मरूं नी, मिनख मरूं नी, अस्त्र मरूं नी, शस्त्र मरूं, हैंग वरदान लिया, अमर है। तो मरूं कोनी? उण वास्ते भगवान केड़ी जगह बनाई कि आधी धड़ तो मिनख री, आधी धड़ शेर री। को मिनख में न को पशु में न को पक्षी में, दिन में न को रात में, कहीं आधी पार्टी दिन में बाणे आधी बारे। थवेड़ रे माथे लियो, जोंग रे माथे लियो, नी धरती में नी आकाश में। पूछियो हमें बोल कठे? के हमें ठीक है, बढ़िया। समझ आ गई। समझ आ गई। समझ आ गई। हाँ। हम मुक्ति रो मेर भई जद मेले मिलिया, परमेश्वर मने पुत्र दियो। पुत्र दियो। लागा पाप पूर्वले भवरा, पुत्र प्योणो स्वर्ग कियो। अरे। देनदास जी मिलिया भगवान साधु रे वेश में, ब्राह्मण वेश में। पूछ्या घरा, आज पहली पाला जावता है, हमारा पूछतो थोड़ा की को है, कठूं आया, की करे, हमें तो कोई पूछे नहीं। हमें पूछे उल्टी क्या ही वो। क्यों आजकल हम समय एड़ो ही है। हाची झूठी? पहले तो अपन बूढ़े को छोड़ता, हाँ। पूछ पे। पूछ में जा तो को, हमें पूछ लो, थारे बाप काऊं लियो, तो इसके, थोरे काऊं राणो। उल्टो ही बोले तो है ना कई बरडे। देखता तो के रात कौन निकली? हाँ। कौन निकली? तो देनदास पूछो, देनदास जी के जाओ, फलां जगह सत्संग थे, माल जी मैं तो जाऊंगा। तो और घरों में बाल बच्चा सब बन दे, मियाँ बीबी दो हो, बाल बच्चों रो सुख होयोड़ो। के देनदास थे आ बात कई करो, थोरो भागी बच्चो लिखियोड़ो, के बाप जी दिन तो बदल गयो कर दूं वही, 60 बरस आ गई उम्र मारी। हाँ। तो देनदास थे कोत भली को थोरो भागी बच्चो लिखियोड़ो, थोरो बच्चो होई, तो अरे इच्छा कोई बात नहीं। यूं करते देनदास बच्चो हो, बच्चो होयो, 4-6 महीना, 12 महीना दोपरो होयो, बच्चो पाछो बिलवाई। देनदास जी कह रो, मारी माला में कड़ी हीण पड़ती। कदी मैं ठणका किया, कदी मैं कहो थे मन बेटो देजो। तो। मैं मोंग्यो नी को आदमी, मने भरम न हो कि माला फेर तो। हाँ, माया में उलझा दियो। दिन पासो ले लियो। हाँ, दिन पासो ले लियो, आगे नहीं। आगे कई बात है, मैंने कई सब। चल, चल, कर दो भाई। वो टंकी में भर लो, टंकी में। अरे पत्नी आए पास मेरे बेटी, अरे पति पर बोढ़ाए दियो। पत्नी आए पास मेरे बेटी, पति पर बोढ़ाए दियो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। देनदास जी महाराज की जय हो। तो कहवे, हाँ, पत्नी आए पास में बैठी, पृथ्वी पर पौड़ा दियो, देनदास बच्चो खत्म हो गो। अरे। रात टाइम घर में दो ही, तीजो बच्चो, बच्चो खत्म हो गो, लार दो जीव रहा। अरे। पत्नी आए पास में बैठी, पृथ्वी पर पौड़ा दियो। दीनो ध्यान धरे धुन मांई, गोविंद ऊपर गुस्सो कियो। ओहो। भगवान रे माथे गुस्सो कियो, बापजी मैं कदे ठिणका किया कि मने बेटो देजो, अन दियो तो पाछो के लियो? और तो वा लागोड़ी लेवू कटे परमात्मा। भगवान रे माथे गुस्से होयोड़ा। तो मारो जीव रे कोनी, कहते रात बीती, सुबह टाइम 4 बजे मारो गोटो आयो बारे। पड़ोसी आया। पड़ोसी कह रे भाई, धेंदा जी तेरे कई बात है? हैं, राजी खुशी होता है, एकदम कई हो। ठीक है, मैं क्या जान जो है, जो बच्चो फोड़ा हूतो है और मारो जीव, माँ ममता ज्यादा है करे। वा कुल जुल करे। हैंग कहे भाई, हमें राम जी रे हाथ है, अबे को आवन मरण जन्म आदू मार के कई आवे, कई जावे, हम धेंदा जी, थोरे में एक बीती कोनी। अबे संसार हजार बातों करो। कुल मिलान कई है बुले घालने वास्ते। बुलो तो कोनी पड़े, पण बीजू करो कई अब जा। बीजू बंधावणो और बीजू कई करो। हाँ। पौ फाटी पाड़ोसी आया, दागण को सामान कियो। कियो। सारी रेण गोदले बैठो, धेनो मतो सदर कियो। पौ फाटी पाड़ोसी आया, दागण को सामान कियो। भाई, हमें रोवणे कई वे कोनी। हाँ, दिन सड़ी उतरो, ज्यादा जुगती करनी पड़ी। माटी वाले तो करनी पड़ी। हाँ, हिंदू धर्म करनो पड़ी। एंग यो बात होणी, धेंदा जी के भाई, मारे घर री पंचायत करनी थाने जरूरत कोनी। हाँ, हाँ, थाने कण कही? कह रे डोकरे दिमाग खराब हो, फिर उठ गो। एक सोरो तो खत्म हो गो, दिमाग खराब हो गो। या तो, हाँ, उल्टी बात करे। उल्टी बात करे। कि मैं तो कह दियो, मारे घर री पंचायत करनी जरूरत कोनी। कि कीकर? कि मैं तो क्यों तो मैं ही दागूं, धेंदा जी औंधा दिखतो कोनी। बूढ़ा ने जोत कम हो गई थी। और भगवान, क्यों तो भगवान दाग। धेंदा जी भगवान, भगवान हैंग करो, राम राम किण दी क्या कोनी, थोरे कई झेलिया। यूं करो थे माटी वाले करण दो, संसार री आदू रीत है, हुई जो आवणो जावणो बेतो रहे संसार, स्थिर नहीं है, संसार बेतो ही रहे। अपन देख देख कितना महीने के परा। या नहीं कि एकदम अपन नंबर लाग जाए। परंपरा। हाँ जी बात मान ली। यूं करते अपन नंबर लाग। कितनों ने ठये कर दिया। सही। अरे एक दो अपन भी ठये कर दी। वो संसार री आदू रीत है। सही, एक आध दूसरा सलाह जात है, परंपरा की। कोई नहीं। हाँ, धेंदास मत करो कल्पना, दुख डोडी संसार गयो, जलम मरण का आदू मार्ग इनसे देना, ये धेंदास, मैं तो इणु कोई वसूड़ो नहीं देखियो। जीवतोड़ो, मैं तो आज गयो तो कोई गयो ही गयो। थोड़ा काम कई गया। पासो नहीं है, कई गया परा। धेंदास के थे को बात आ गई। भगवान ने परीक्षा लेनी होती। और अब धेंदो पासो कोई जवाब देवे भाइयों ने। अरे धेंदो कहवे भाया, धीर राखो। अरे थे पिछताओ भाया, काल कियो। धेंदो रे कहवे भाया, धीर राखो। थे पिछताओ काल कियो। मारे पुत्र ने मैं दागूंला, आगे लाग के दियो। मारे पुत्र ने मैं दागूंला, आगे लाग के दियो। संसार गयो। जलम मरण आया गुरे मारग। बोलो राम जी महाराज की जय हो। भगवान की जय हो। तो कई कहवे, धेंदो के भायो थे धीरे राखो। थे पिछताओ क्यों कियो? मारे घर री पंचायत करने थे के थाने केड़ो पिछताओ, मने थाई को थाने केड़ो पिछताओ। बेटो गयो तो मारो गयो। हूँ होश करूँ कोन, थाने केड़ो होश लागो। धेंदो के भाई धीरे राखो, थे पिछताओ क्यों कियो? मारे पुत्र ने मैं ही दागूंला, के दागेला दीवी जको। या तो म्हारे हाथ में संस्कार करूँ, या तो दियो धणी। कोई जानकारी थाने हाथ को देणो, थे बैठो, थाऊं बेइज्जत वे जाओ, थोड़े गिर जाओ पाछा। हाँ, बाहर गिर जाओ परा। हेंग के रे डोकरे दिमाग खराब हुओ। जीव पकड़ छोड़ दियो। हाँ, हजार बातों करो। जिनराज के है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। पूरेला। पतरा की पेला बसाई, नहीं मालक तारेला। पेला ने खंबे में बसायो। 52 तरे त्रासदी उड़की बसायो तो इने काऊं बिगड़ियो। हाँ, बताओ। हम उपदेश करणा शुरू कर दिया तो वे तो हमजे नहीं लाई, उठ उठ के बेगा सपना बेगा हमें देखो की करो। तो भगवान ने परीक्षा लेणी होती। अरज सुणी म्हारे अलख अविनाशी। जिनदास जी टेर सुणी किण? परमपिता परमात्मा। आया उठे। हाँ। वो अर्थ करणो ही तो नाटक ही कराणो, तो कई करणो। भगत रो नाम राखणे वास्ते। अरज सुणी म्हारे अलख अविनाशी, झट ब्राह्मण को भेष कियो, हागे भेष, मेले मिले तक कोई भेष कियो। और आवती डाटी दी। अरे ब्राह्मण तू दिना धिक्कार थने, दिन तीन माट लियो बैठो। जिनो के हेंग सब साहब को, ओ तेज कोण बोले, एड़ो कोण? एड़ो कोण? एड़ो कोण आगो मने डाट दी म्हारे ऊपर। हेंग लाई भाई है, कुटुंब है, परिवार है, पाड़ोसी पड़ोस हेंग सब साहब बैठा म्हारी बात। ओ आवते ही म्हारे बात जोर दे, एड़ो कोण है? ये तो कहीं न कहीं। ये तो कहीं ऊपर लो। अरज सुणी म्हारे अलख अविनाशी, झट ब्राह्मण को भेष कियो। देने रे प्रभु द्वार पधारा, दृग देना थे अगड़न दियो। धिक्कार थने तू ब्राह्मण जमारो, दिन तीन होया। माटी लियो बैठो, नगरी में कुल की दो, कुलोदन कियो कोनी, हाँ, हाँ। कुलो सिद्ध कियो कोनी, थने दोष लाग्यो। जिनो के मने कोण दोष नहीं लागी। देवणी। देवणी। मैं काऊं ऊंधो काम कियो। देनदास मत करो कल्पना, जुग डोंडी संसार गयो। जलम मरण का आधु मार्ग, ऐसे देना कोण बस्यो। देनदास जी गया देखो, मैं तो पर पासा और नहीं देख देनदास। थे हट करो थोरा आपरो, थे हट करो थोरो, ओ चोरे माटी है तो थोरी, मैं काऊं जोर करा। तो आगे कई बात बने। अरे देनो केवे दृग है उनको, दूर धणी मने पुत्र। बोलो भक्त वत्सल भगवान की जय, स्वर्गवासी आत्मा की जय, राम जी महाराज की जय, सब प्रेमी भक्तां की जय। देनदास जी केवे भगवान ने जवाब दियो, ठा नी भगवान ने, पण आया था भगवान ही था। जरा जे ओळखाण हुई कोनी देनदास जी। देनो केवे दृग है उनको, मने कौन दरकार दे तू भाई? मैं कदे ठिणगा किया भगवान ने, तू मन बैठो दे। बुढ़ापे में देणो ही नहीं होतो। देणो ही नहीं होतो, पासो के लियो। देनो केवे दृग है उनको, जो धणी मने पुत्र दियो। दियो तो पासो के लियो भाई, इण कारण मैं दागण को दियो। उन आपरो श्रवण काल लेगो, माटी म्हारे आपरी, दाग देऊं, नहीं देऊं, राखूं, नहीं राखूं, म्हारे मर्जी से करे करूं। थू दाट देणो कोण? भगवान देख रियो तो खुद हारे। चलो भगवान कई केवे, पाछो देनदास जी ने। अरे बेमाता वे रे दोणो रे दलती, नवरे गिरे देना मोनिया पाटे। बोलो भगवान की। तो देनदास जी ने भगवान कई जवाब दे। बेमाता वे दोनों दलती। किने? रावण ने। नवगिरी ढोली पागेड़ दाबड़ दे रावण अंतर बलि तो। रावण चार चौकड़ी राज कियो। कितना चौकड़ी? चार। चार चौकड़ी। 4 साल बड़ा जुग बीता, सतयुगी चार बड़ा, त्रेता युगी चार बड़ा, दवा युगी चार बड़ा, कल युगी चार बड़ा। ओहो हो। आखिर रावण ने कियो, मैं जीण किता दियो, मैं मरो तो की लारे वरदान तो सराप तो ने, मोटे घर में हाथ घालो। तो अपन मरतू वे नी, बीजी उम्र तो दाले पड़े तो पड़े। तो अहीं अपन बीजी उम्र कोनी। क्योंकि मारे रोण ने ज्ञान तो। रघुकुल रे माने दशरथ रे पिताजी के नाम तो भूल गो। बाकी रावण ने राज हैंग कब्जे में तो, एक राज ही छूटोड़ो तो। उण में रावण हिम्मत नी पड़ती, क्यों लारे श्राप तो रघुकुल ही जन्म ले, रघुकुल में थारा नाश वेला। तो रावण ने वो उठूं डरतो कि रघुकुल काट कई वेला। तो की गयो कोनी, पछे मंत्री होता केड़ा, पाकिस्तान में जेड़ा, पूरा मंत्री जो रावण कोन भरता रहा। के साहब, आपने तो हैंग पूरी रात, एक राज लार, ओई भेळो भेळ दो, ठीक है, भेळो भेळ दे। काऊ को अमर पछे पूरो अपनो, सगवे राज अपनो, जिते हूर उगे, हूर बदे तक अपनो राज। तो रावण के इनके ही आज मारे तो कोई सामनो करना है कोनी, ओई राज नहीं हो पे। तो उण टाइम रावण गयो उठे, तो उण टाइम में रघु तो, रघु रो पिताजी तो, वो होम रे में बैठतो, होम यज्ञ चलतो। तो वो रावण खुद पंडित तो, होम रे मन बाधा नहीं डालतो। होम चली 2 घंटा, 4 घंटा, 6 घंटा, फिर बाद पछे बात रावण आ पाड़े बैठ गयो। बैठ गयो और पंडित होम करता रहे, तो आहुति देता रहे, रावण देखतो, रावण तो वेदांती हो, वो खुद वो ज्योतिष जानकार तो, तो बेसी खलन डाली कोनी। तो होम पूर्ण आहुति दी और उण टाइम मैंने आज एक ज्ञान री बात है, ध्यान राखजो भाई, कठी होम होए न के लिए छोटो हुए, थोड़ो मोटो हुए, घंटो आध घंटो, पौन घंटो करे, मैंने कोई होम कराओ नी। तो तीन दिशा रे मोने ब्राह्मण कण फेंकाया करे, एक दिशा खाली रहे, उनमें कण नहीं फेंके। आ वेद की मत की बात है, मान जी हुण लेते। तो उण टाइम वो रावण आता, कौन करे बात, कौन करे? कोई फर्क है, पूछ लो। थोड़ो ज्ञान देजो। ओ गोप जी, ओ बात तो कोई फर्क है, पूछ लो। मारी कई पल्ले पड़ जावे। हाँ, बात करनी पड़े, कोई बात नहीं। कोई अतरी बात करनी पड़े। पर मोरी कैसी पर कट जावे, मोरो ध्यान उठ जावे। देखो, मोने की सुणाओ तो मोरी पल्ले पड़े। पण ध्यान मोरो डिग जावे। हाँ। तो वो जो चौथोड़े कण में कण फेंकिया कि रावण देखियो पंडित कोनी है, एक दिशा खाली है, कण नहीं फेंकना चाहिए, पण चौथे कण में दिशा में कण फेंकिया, बाकी दिशा में दो दो कण फेंकिया और अठीने एक कण फेंकिया। एक खाली रह गई। एक कण एक फेंकियो। बाकी दो दो कण फेंकिया तीन दिशा में, एक दिशा में एक कण फेंकियो। तो वो बीजो सपनो है रावण के भाई, मैं ही वेदांती हूँ, मैं रावण हूँ, मैं ज्योतिषी हूँ, मारे हैं ज्योतिष करते हैं। एक बात मारे समझ में कोई वेद पूछ सके, कोई रावण को कि तीन दिशा में कण तो फेंको, पण एक दिशा रे मने कण क्यों फेंक दिया, खाली दिशा है। तो रघु कह्यो, रघु तो या नौ में 62 को हो, रघु कह्यो कि रावण सुण मेरी बात के कई कि अठूं थूं माप ले कम से कम 12 जोजन, 1200 कोस जोजन, 1200 कोस जोजन माथे एक सिंह ने जो गाय ने घेर ली, सिंह। सिंह है जो गाय ने घेर ली। हाँ। उणने बचावण वास्ते मैं कण फेंकियो। एक ही। एक कण फेंकियो। तो कहियो कि सिंह तो खत्म हो गयो, गाय बस गई। तो उनके आ बात मारा, एक अठे बैठे सावळो रोड़ो गेरो रोड़ो फेंकियो, सिंह कीकर मर गो। तो के रावण थने विश्वास नहीं था, पुष्प भी होना था कने, थने कई भार कोनी। हाँ, जान जो जान देख ना रो। तो रावण ने दीजिए भाई, तो काम तो हूँ करूँ, ओ मारे हूँ लोटो गिरू। हाँ, एक कणु अठे बैठो, 1200 कोस जोजन माथे सिंह ने मार दियो एक कणु। आ मोने की करावे? तो रावण के पुष्प बाण तो, पुष्प बाण जा गयो जो पहाड़ सिंह पड़ियो, अपने ढूंढड़ो, एक कण खूपड़ो तिलक में और गाय पहाड़ सरे। रावण के माटू पासो हालनो लंका में करो। अड़ो पासो हालनो। एक कणु अठे बैठो सिंह ने मार दियो, अपन तक जुआ कहूँ। अगर अपन हम फेंकियो तो लंका पूरो साथ से। लो, पापो काट दो। रावण पासो है जो कदी नो रघुकुल में नो नहीं दियो। रावण पासो आ गयो। मंत्री पूछो, साहब, की करे? क्या करी मत कर, नौ मरे तो। वो थे महंगा करे तो ठीक रही, भलो हो गयो, वो हमें को वो एक कणु अठे बैठो सिंह ने मार दियो तो हूँ न लंका कहीं हूँ तके। कई बार है। वा कोट तो खाली राखणी होती। उन्हें ठाव तो कि रघुकुल में जल वाला उन्हें हाथ में मारो नाश वेला। बस। जणे रावण पास गयो, ठा के रघुकुल कदी अहीं पर मोक्ष हुए कोन, दूजे रे हाथ मारो। दूजे रे हाथ मारो मोक्ष को वेला। दशरथ जी बाप रो नाम रघु इनको तन बाज। है, रघु, रघु रे पिताजी नो वसड़ को मारे। दशरथ जी, पिताजी। ए, रघुकुल बाज आए। है ना, रघुकुल बाज, दशरथ पिताजी लागे। बेमाता वे रे दोनों दल थी नव गिरे देना बांधिया पटे। और सौंद सूरज महलों में दिए जगह काम करता, हाजरी भरता। इंद्र पाणी भरतो। वो कटे। ठीक है नी? तो ऊंडो टणको तो उन्हें पतो को लागो, तो थू सबने लट मार, लट होस करे, दीनो, दीनो, काऊ दीनो दी। वो मोटो होतो, इतरो जोधो होतो। उन्हें पतो को लागो, थे आओ भोळा देंदा जी, ए लट रो होस करो, एड़ा बेल वाला फूल कई लागे, कई झड़े। ओ हो हो। पण वा बात कुण माने? देंदा जी समझ में आवे तो। देंदा जी तो वही डोरी लागू उठे। वही धड़ो कीड़ो, पण मारे धोखो कियो, कीज क्यों? कनेक्शन उठूं करी। उठूं करी। तो देंदा जी पास के जवाब देवे? हाँ, अरे मिंजारी हवा में ब्याई, अग्नि रे नाम जलाय दियो। मिंजारी हवा में ब्याई, अग्नि रे नाम जलाय दियो। आदे अलख में हरि ओरे दास पुकार दियो। आदे अलख में हरि ओरे दास पुकार दियो। हे विश्वास भरोसो अलख बोलो भगत वत्सल भगवान की जय हो। राम जी महाराज की जय हो। तो देंदास जी भगवान ने कैसे जवाब देवे? हाँ। मिंजारी अउआ में ब्याई, अग्नि न्याव जला दियो। जला दियो। आ कथा थोड़ा हेंग हुणड़ी वेला। हाँ, श्रीयादे जी बर्तन बनावता, कुंभार के जलम दो ने बर्तन बनावता, बर्तन बना बना ढिग लगाए, ऊपरली आसा आई, जेठ आषाढ़ो महीनो है। और मेह भरियो, न्याव नी पकी तो बाटी पासी पानी। हाँ, माटी जाए। 4 महीने कमाई हेंग आली जाती रही। तैयार की नहीं। हाँ। तो उन माटी में कट के फिरती फिरती आ मिनी ब्याह की कोने न्याव रे मने। हाँ। वो श्रीयादे जी ठा तो श्रीयादे पति ठा को तन। के भाई इन मने मिनी ब्याह। हाँ, नी श्रीयादे कहो के भाई आज जे जो पड़े और 5-7 दिन मिनी पीछे आप हुआ जाए तो पड़े। हाँ, बस। तो ये श्रीयादे जी के बारे गिरो था। पति जी बादल अभी यहाँ पर देखी, देखी और बरसात आ गई, माटी आता है। हाँ, बादल होती है। खराब हो जाएगा, पानी आ जाती रही है, माटी जूती कासी। तो इन्हें आग लगा दो। आग लगा दी। आग लगाई, झाड़ो झाड़ मशीन सिरा दी जाए, पति को काम उल्टो कर दियो। हाँ, कहीं के दोष बेड़ा होगा हो, कि कहीं मने ठाको तो मिनी के पीछे होता। मैं। तो ऐसे बड़ा उम्मीद है, मिनी रो दोष है वो लो है करे। ब्रह्म हत्या मिनी रो दोष है वो लो है। अरे। ब्रह्म हत्या रो दोष घणी, पण मिनी रो दोष है वो लो है। दोष तो है, हाँ। लंबी थोड़ी कथा है। हाँ। कोई बात नहीं। हाँ, श्रीयादे अलख ने सूर्यो हरियो घास उगाए दियो। उगाए। है विश्वास भरोसो भारी अलख उनायत पूरेला। पतरा की बेला तो साहब नहीं मालक तारेला। तारेला। तो भगवान बोले कई जवाब देवे। अरे पांच पुत्र कुंथारा रे कलिया, कुशल श्री का सत्यवादी। पांच पुत्र कुंथारा कलिया, कुशल श्री का सत्यवादी। भीम श्री का बलवंत जोधा, अमर पटोर बिना गुण लाया। भीम श्री का बलवंत जोधा, अमर पटोर बिना गुण लाया। दीन दास मत करो कला, डांडी संसार गयो। जन्म मरण आया, तेरे बिना गुण बसियो। दर्शन गयो। तो केवे पाछो भगवान जवाब दियो। कह दे सर। पांच पुत्र कूंता रा घड़िया। अरे! नींद आज थे कथा हुणी नी, हूँ थे नी हुणी, हूँ तो सुणा दूँ। पण आ ठा नी, भगवान तो जोणता, पण आ रात देनदास जी संत थोड़ी थी, देनदास जी हेंग ठा होतो। हेंग ठा होतो। हाँ, पांच पुत्र कूंता रा घड़िया, जोसल सरीका सतवादी। सतवादी। पांडु सती होता। हाँ। भीम सरीका बलवंत जोधा, अमर पड़ो धना कोला, वो नी आखी जात हिमालय में गलनो पड़ियो। गलनो पड़ियो। पांच होता, दो होता, वे हाऊ बू कोण? कुंती और द्रौपदी। द्रौपदी। वो नी गलनो पड़ियो, तो गेला थोने लटोस करे। देनदास के होले के हमें हुणी थी, पांडु सती होता, हिमालय दान करे। तो देनदास मत करो कल्पना, जुग डोंडी संसार गयो। जलम मरण का आदू मार्ग, इनसे देना कुण बसियो? देनदास के बात हसी, एक मैं हुणी, थे हुणी नी, हूँ तो हुणा दूँ। हाँ, बड़े हुणा दे। भगवान के कहूँ हुणी, हुणा दे। इंद्र गयो गौतम रे महलो, अहिल्या ने सराप हुओ। जाय पापणी पत्थर की हो जा, पत्थर में प्रभु प्राण दियो। वो होपर ते कई जुगों तक हिला उड़ी, भाटो उड़ी पड़ी थी। और त्रेता में रामा अवतार में माथे पग की झाड़ की लुगाई को मोक्ष हो गई। मारे तो भाटो कोनी, हाथ है, कोन है, पग हेंग आदे, छोड़ो बाहर हो। सिर्फ एक बाहर घालो, बीजो कहीं नी करनो। होपर ते एक पत्थर तो। भाटे में जीव घाल दियो। भाटे में जीव घाल दियो और स्त्री उन्हें मोक्ष हो गई। हाँ, तो क्या तो भाई हुण तो इनमें टका खर्चो लागे। हे विश्वास भरोसो भारी अलग गुणात पूरेला, पतरा की पेला बस इन्हीं मालक तारेला। तारेला। तो अभी कई बात अपने कई देश अपने। अरे सागर रे सुत 60,000। अरे नवोरी रे दिना पीरा। सागर रे सुत 60,000। बोलो राम जी महाराज की जय हो। कृष्ण भगवान की जय हो। सतगुरु दयाल की जय हो। तो कहवे, अरे, कह दो। सागर रे सुत 60,000। ये देनदास जी एक नी 60,000 था। कितना? वो 60,000 चले गया, राजा हेंगो री नौकरी छुट्टी कर दी, 60,000 गरीब फौज की पत्रिका कौन देगो? हेंगो ने घरे भेज दिया। सागर रे सुत 60,000, नवो नीर थेंदा नित पिता को कोई नहीं मतो। नितरो नयो बेरो खुदान माँ बाप ने वो ताजे पानी कुलो हागे बेरे पानी को पावता नहीं। कुलो ताजो बेरो खोद कुलो करावता। अरे। एड़ा नेमी। पृथ्वी गौ रूप हो जा, विष्णु तो के कोकी बाप जी मने साणी साणी कर दी। केड़ा दुष्टी पैदा होया। हाँ। हैं? और कोई उपाय करो कोनी। पग देवण जागा परा की। तो वे 60,000 घर होता तो यज्ञ पड़ायो, अश्वमेघ यज्ञ। घोड़ो छोड़ियो एक। लंबी चौड़ी कथा मैं शॉर्ट कर दूँ। हाँ, शॉर्ट। मने ती आवे माल दी पे। ना, ना, आवे तो है, जेरो हम डूब जाए। लंबी घणी। शॉर्ट में। हाँ। जने वो कपिल मुनि रे आश्रम में वो इंद्र जा परो, ये 99 यज्ञ तो होगा तान हो, एक ही कम पड़तो। हाँ। अगर हो यज्ञ पूरा आयो तो इंद्र रो सीट छोड़नी पड़। किण छोड़ी? मनमोहन छोड़ दीजियो। मनमोहन पास आ गया, मोदी आन बैठ गो। सीटों पूरी आई रे, मोदी बैठ हाथ थोड़ी तो। जो वो देगी हो पूरा होगा तो म्हारी सीट खाली जाए तो वो बह जाए कौन दुष्टी। कौन है? सागर। तो घोड़ो बांध दियो और वो तो आपरे ध्यान बैठता, कपिल मुनि तो आपरे समाधि साड़ी बैठता। घोड़ो पाछो आयो कोनी, वे फिरिया के जाओ भाई, घोड़ो गयो कटे, आकाश पताल हैंग जोड़ दे, घोड़ो लादो कोनी। प्याल में जान देखियो जो वो मुनिराज बैठा, माला फेरे, घोड़ो पाड़ बांध। के वे 6000 जोश घणी तो वो ने। हाँ। के हम घोड़ो बांध दियो के नीचे बैठा के युद्ध कर। दिया, आटी दिया, आटी दिया, आटी दिया। वो समाधि खुली, पल खुली। उन टाइम वो आप ध्यान में था कि भाई थे लारू मारता क्या आ जाओ हैं। तो काऊं कर दे कि थे क्या आ जाओ, लारे बंदी है कोन, थे कड़ा हूँ तो देखूं, थे युद्ध करूँ, पसे कर, युद्ध बात पसे, थे धके मारो दृष्टि में आ जाओ। हैं, धके बेड़ा जाओ, पल खोलते भस्म। इतनी जेज लागी। कि लार ते जोड़ कोम रे, को लार दीजो कोन। मां दृष्टि पड़ती हाथ, 6000, 6000 गायब। भस्म होगा। उठे, उठे। पसे भागीरथ जी, तीन पीढ़ी पहले तपस्या की, भागीरथ जी गंगा लान और गति करी। हमें कलयुग में वही पूजी है। सही। कलयुग में हमें वही पूजी है। गति कोई नहीं हुई। हाँ, सही। हाँ। सागर रे सुत 60,000 नवो नीर धींधा नित पीता, एक पलक में पृथ्वी गिटगी जगतपति धींधा, हे धींधा जी। परम पिता परमात्मा जगत रो पति है, उन कौन जीते, उन्हें होड़ कौन कर सके? हाँ। उन्हें घर कोई पहुंचे, कोई नहीं पहुंच सके। ते आवी खाली विलाप करो और माटी आ दिन दो लियो बैठा, माटी बेरू की, बेरू थोने होश नहीं, मने होश नहीं, होश है कि नहीं? हाँ, थे क्यों पंचायत करो? देनदास मत करो कल्पना, दुख डोंडी संसार गयो, जलम मन का आदू मार्ग, इनसे देना कौन बसियो। देनदास की बात हासी मैं ही हुणी थी, 6000 था, एक मैं ही हुणी थी। थोने ठा नहीं है, हूँ कह दूँ थोने। ये थोड़ो मने है। तो कोई, तो देनदास जी के पाछो। साहू से। साहू समझ दो सोरी सालिया, साहू सुत पकड़ी गयो। सुत क्या करे बेटे ने। कुण था? जात रा लखारा था। भगवान रा भजन करता। वो मारवाड़ी में कहो थे, जोर गिरी बाजे बीणा और धोन ने को देना। वे दगला करो आसा के धोन देना, उन सवाल कौन कौन आवे रे वो? जीवन करे को भी करे, रोड न रे मोरे बाल दी तो। हैं? अरे इंद्र जी मोरता है, इंद्र जी पाड़ो छिड़ावे। के तू गुडाड़ी पे तो रोटी बाहर खाणो, गिर को खा दी। वो तो हमें के। हमें के, उन्हीं मुंडी भावे, अपन भावे, उन्हीं भावे हुए। भावे उन्हीं जी। और के उन्हीं स्टाइल अलग है उन्हीं। वो स्टाइल। दोरी को लागे नहीं। ओ, दोरी को लागे। स्टाइल अलग है। हमारा, मैं क्या ओ, थे मैं क्या जाणो के दी, के बाप जी की राव को बोले। थोड़ा गाँव रहणो को रहणो। साहू समझ हुई सोरी सालिया, साहू सुत पकड़ी, कई घटना हुई। तो वे रोजिना आपने जागरण संगत करता, धगले करो आशा राखता, बाप बेटो दो ही था घर में। तो एक दिन हदी हदी भगवान परसा लेवने चार साधु वेश कर दिन बते आ गया। तो गिस्ती को धर्म है, हमें समय खराब है हो। पहली धर्म तो कोई हाँ। हुई हो, कोई मेहमान आओ तो धगलो घर नहीं बतावता। धगलो घर बतावता तो ग्वाड़ी धर्म उठ जाओ तो। सही बात। मेहमान जड़ो काची पाकी होती उन्हें हाजिर करता। आओ हाजिर, वो धगलो घर को बताओ, इंद्री जुड़ अपना फलाण जो। हाँ, पुण्य थक जाओ। हाँ। वो गृहस्थ रो धर्म है। गृहस्थ रो धर्म है, ग्वाड़ी धर्म है वो। कोई मेहमान आओ, जड़ी काची पाकी होती उन्हें हाजिर करता। हाजिर करता, पर धगलो घर नहीं बतावता। वो अपन गृहस्थ रो धर्म होतो है। पण हमें समय खराब आ गई, घणा साथी बस जो गुंडा हाल बढ़ जाला कोई मोय। आगे की बड़ी हो जावे। धर्म उठा दे। धर्म पता नहीं फेर देगी। तो वे देखियो हमें बाप जो है बेटो अमी, बेटो जो है बाप अमी। घर में नहीं तो अगर भी बंदो खेल्या का तीज। घर में नहीं भूखो घोणे कराओ ढूको। पिताजी हमें अरे रोटा दूजे का जी, आज काऊं करो। पिताजी के नशो करे। हाँ, धीरे राख, धीरे। कि हमें की करो? क्या करो? पहले नंबर बाजार में लपी लूण की उधार दे कौन? उधार अपन कोई दे कौन? हाथ में ठाए। पेट हगरी के पानी। थोड़ी देर बैठ रहे, क्यों सरदा की? गौर में हो पपुड़ी उन टाइम दी, बेटा साहब जी, हम तो और बाजार। हेलो। हेलो। जान बोनी रे हाथ पाड़ी, बेटो पड़ियो मोयन बे बापू रे बारे। पहली बूढ़िया गो गोत रे खेत भले जावता, शस्त्र खंड राखता। राजपूत तलवार राखतो और वो अपने कटारी राखता हाथ में। बूढ़ियो के देख रो। कदी गोत रे जावता, उठ पाछा कटारी खंड राखता, खोड़ी राखता। मारे बूढ़े राखता खंड। रात बिरत। जणे वे कटी निकलता, कटारी थी। ऊँटी में खोड़ी। जणे बाप वो बारे बेटो मोय पड़ी, जितो संतोर हजे, उतो ही सामान लियो, घी, आटो, लूण, मिर्च, बार पकड़ायो। वो और वो जलावन डूबो, खबरार बाजिया, हेठ जागो। हेठ जागते ही वो पग झेल लियो। ओहो। बेटे रो पग झेल लियो ने बेटे के पिताजी को मुंदो, कोई हो कि मारो पग झेल दियो। हाँ, छोड़े है कोनी, ने हवारा सोरी साहू ये दुनिया धूड़ दो गयो, पण रोटा कोण भजन करता, रात सोरी करता, रोता फिरता। तो के कोट वो कटार काट, माथो पाड़, माटो दो, गोर दन दो ऊपर थे। और मारे दो गए जो। बाप डूबो माथो काट दियो, एक बड़े माथो बोंद दियो, एक बड़े बोंद दी कोड़ी कोनी। सामान। सामान। तो माथो आले मेल दियो और संतो रे भोजन भी जो करियो। 12-1 बज गई। लो संतो प्रसाद पालो। तो संतो वो छाने कहीं होती कोनी। अब वो हत्या हुई, वे क्यों जीमे? के भाई एड़ी बात है भगत, हमें 12-1 बजे हिणी सारा सोड़िया, म्होरो नेम है, नेम नहीं जीमो। 12 बजे। आ नहीं कही थारे घर में कांई होयो। पर दाऊ जी भोळ घाली। यूं कहे तो एक ही सोरो तो खत्म, अब कह तो हणो रोण बह जाए अबे पर्दे में रखो। कि भाई मैं हिणी ही दो तीन बोटे कोनी तो मैं भोजन नहीं करो, हाँ, घरे आया हो तो सुबह नहा धो, माला मंत्र कर, भोजन कर, प्रसाद दे जा, सोपड़ी तू ढक दे, हमें नहीं करो। वही बात मोनी सही बात, 12-1 बजे मोड़ो हो कि बाप जी एकलो तो करना मोड़ो हो, सही है। बात तो आपको तो सही है, भोजन तो ठीक है, थारे निराश नहीं करो, हमारा नित नेम कर, नाना पाड़ा कर और प्रसाद ले, थारे घर जड़ो है जड़ो प्रसाद ले, पछे ले, रस्तो ले, तो ठीक है। और दो दिन को बोनियो जान को की फरियाद, फरियाद के हुक्म बोल भाई कांई काम के म्हारे सोरी होगी। हाँ, सोरी हुई, सोरो है बिना माता रा। बिना माता। तो हमें बिना माता सोर की रोल को। मातो वे तो ओळखो फलाणो, फलाणो। यूं कर गो हैंग में लूंडी पीटी, गो हैंग जोड़ है, कोई म्होरो भाई सैण किधर कोई वेला। पकड़ी गयो। तो भाई सोर है, हाँ, सोर है। कांई सोरी करी? के सा चार आदमी रे हजे तो रसोई सामान लेने गयो। बीजो हाँ, देखियो, को संभाल बीजो गयो कोनी। चार तो इतो गयो, आटो है। तो है तो सोर, वे सोर होतो ही, हलवानी सोर होतो ही, हुई री सोर होतो ही। तो सोरी की ने लाश हुली माथे सार दो। लाश हुली माथे सार दी। अब ओळखे तो कोण? पहले हुली होती। काले कोण मंगलाल बात करतो। वही कहो कि फंस गयो, वो चले गए तो बुरी हालत हुई। बात वही को। ए हुली वाली बुरी थी, पहले हुले होते। हुले। जनाब। गौर भाई, मेळो मंडियो, लाश हुली माथे साडूड़ी। और वो संतो कहे, ले भाई, माल थार नाडी नहीं होण, बावड़ी बीज कटे, नाना पाड़ा करनो, नाना पाड़ा करनो, पाछा आने देखो। हाँ, भोजन कर, देखो, वो कितो भाई एक संतो ने ठाई दो, पण बात पर्दे में राखी। क्या, वो क्या बात के? जो निकल लुगा, मेळो हैंग मसीड़ो, और हुली तो कहते यार, हुली मुंडो क्यों तो लाश तो हुली पर घुमान आटी घूम गया, हाथ जोड़े वा। ओहो। कि यार, सुमो पतो जो एक। हलकारे जान राजे के बाप जी, असुमो न हो जो के कहीं। के मातो तो कोनी, पण हुली नहीं घुमा दी, वा देखो लाश भरी घूमन हाथ जोड़े। संतान। ए के हाथ जोड़े। तो पतो करो केने जोड़े। जोड़े। हैंग हाथे बेटा। तो की करो? तो हैंग एक पल करने एक उगन काढो बारे। हाँ, हाँ। उन्हें से एक उगन हम कह दूं काढो, तो ठा पड़ जाए, हाथ केने जोड़े। यूं करते करते ने काटते काटते वो रात का बड़ो नंबर पड़ी बेड़ो। हाँ। वे गया लाश पासे घूमन हाथ जोड़े। के झेलिया बाबो ने मने। हाँ। कह दो। दादा ने के बाप जी, ये राते का बड़ा पूछो है तो कोई यूं रे गोतरो जे, हाथ नहीं जोड़े। ओ यूं रे गोतरो जे, ये हाथ जोड़े। दादा लिया हेड़े। डोकरे ने बेड़ो दियो, चार साधुओं ने पोसण लिया एक बड़े। बोलो भाई, कांई बात है? जो संत झूठ बोलता कोनी। जो संतो कहो, रसा बड़ी सी बात है कि रात दिन में दी नहीं गिरा गमी। और मोने हैंग ठा, थोने ठा, थोने ठा कोनी थे, कहीं नगरी के मालिक हो, पर मोने ठा है कि जण के बाद बीणा और को धोने को देना। ठीक है, जागरण करता ही फिरे भी। और मोने यूं ही ठा ही है कि भगत है भगवान रो। कांई करे माया, दगले करे आसरा के आप मिले, उनमें संतोष कर ले, बाबर दो। आया जन में दो होता, ये घर में जीव, और पछे हमें एक ही जे। पूछ्यो रे भाई, कांई बात है? के साहब, बात तो सही है, संत के में बाप दो होता, और मोरे घर में जो खावण वास्ते, संत और आदर करण वास्ते कहीं दोनों ही होतो कोनी घर में। तने बाप बेटो संतों में बिला राग ने सोरी करने गया, हेठ भी फाड़ी हाट, शॉर्ट कर दूं तो हेठ जागो, सोरे झेल दिया पग, और धन्यवाद, गोड़ी आटे री माथो बाहर ले लिए घरे। आ लाश हाथे देखो जा पड़ी। संतो कहे, माथो कटे? तो गिर पड़ी, ला, ला माथो से पियो। राजा कहे रे, म्हारे नगरी में एड़ा साधु, चार संतों भोजन वास्ते माथो देणो तैयार, भूखा फिरे, रोता फिरे। आज जाओ, कोठार खोलो और खूब भजन करो, ले जाओ, सही जगह धन माल ले जाओ। संतों भूखा नहीं जाणो चाहिए। राजा हुक्म दे दियो। साहू संबत हुई, सोरी चाल्या, साहू सुत पकड़ीज गयो, काटियो शीश सूली पे धरियो, कटोरे शीशे पर, हे बाप जी। ओ माथो होपर एक बालडो आठ पो रह्यो, माथो हाजर है। उन्हें जीवतो करियो, पाछो लगा। उन्हें पाछो लगा, जीवतो करियो। भक्ति कल्पना है तो पूरी करी। और म्हारे तो कोई माथो सही, बिल्कुल सही, भले हाथ है, जो हाथ है, पग है, हाथ है। भगवान के तो उतारे। भले कहीं के भगवान पाछो। हे विश्वास भरोसो भारी अला गुणा पूरेला, पतरा की पेड़ा तो सही नहीं मालक तारेला। तो भले कहीं के। अरे अभिमनु विद्या अधूरी रे सीखी, दूर से करे से उमरी हो। अरे विद्या रे अधूरी सीखी, दूर से करे से उमरी हो। अरे झूमे राजा सुभद्रा रानी, रोई रोई दीना। नहीं। तो भगवान पाछो ध्यानदास जी जवाब दे। अरे। अभिमन्यु विद्या अधूरी हीखी। जिण टाइम में माता रे गर्भ में हतो, उण टाइम में वो विद्या हुई। यूं सकर में बड़ी हो जद माँ नींद आई कोनी। अरे। पाछो बाहर निकलणो, पाठ कथा हुणाई, माँ नींद आ गई, वो कथा हुणी कोनी। जीव सकर मैं तो पड़ गया, पर जीव सकर तोड़ण वाली विद्या और हीखी कोनी। अधूरी हीख गयो। अधूरी हीख गयो, वो जीव सकर में खत्म होणो पड़्यो, किने? अभिमन्यु ने। अभिमन्यु विद्या अधूरी सीखी, जीव सकर से ओ मरियो। अर्जुन राजा सुभद्रा रानी रोई रोई रे ना रुदन की। रुदन की। ऊपर तो कृष्ण भगवान रो भोणियो तो गने रे माने, ठीक है। और भगवान खने बैठा था, दो जना पग झेल राजा रानी कूकिया तो वो जिंदो होयो कोनी। अबे भगवान भगवान रोम रोम करो, थे देख्या के मैं देख्या? भगवान को देख्या, थे को देख्या, तो मैं को देख्या। वो तो ऊपर ते पग झेल डाडियो, तो ही वो जीवतो होयो कोनी। और गने में भोणियो तो भगवान रे गेला, इण बतो केड़ो भगवान ऊपर ते हाजिर होता। करतो तो। पहली बात मरण क्यों दियो ने? हाँ, तो अरे मर गो तो जीवतो करणो, उमर काऊ खर्चो लागतो। तू भोली बात करे, कटे तो भगवान है, कितनी बात है, आया जगह ई जाई ने, संसार बेहतर है। बिल लगा दे। हाँ। जिंदा के बात हासी नहीं हुणी या तो। पण हूँ कहूँ हुणी, थे नहीं हुणी, तो हूँ तने हुणा दूँ। तो कोई अंकासो सिगरे ने हेरियो, तळे शिकारी तीर लियो। लियो। पपैये रो प्राण प्रभु ने तारियो, विष आए भुजंग डस्यो। कई घटना हुई, जेठ बैसाख रो महीनो। अरे। जेठ बैसाख महीने तावड़ो हला तपे। तो पपैयो कटूं घूमतो घूमतो आन गेरली सिया देखी, बड़देरी नाडी तळाब माथे, पाल माथे, पपैयो आन बैठ गो। अरे। पपैयो देखी, आराम करो, सिया पर ठाडो पर हुआ जाओ परा। सिगरो फिरतो फिरतो शिकार मिलियो कोनी। अरे। सिगरे विचार कियो रे, हमें शिकार, हमें तावड़े में जीव जंतु की उड़े कोनी है, सिया में है। हाँ। ओ भी जान बड़लो दी, हकरो जान रेस्ट करो। उठे जान रेस्ट करो, दगने गया पपैयो, ऊपर डाली माथे बैठो, हिकरो नीचे डाली माथे बैठो, पपैयो। तो भील राजा केवड़ा था, डब्बू कर लेन। तीर लेने कि ओपे जाओ शिकार में, तावड़े में जीव जंतु कट आता है। ओपे कट सिया में जान रेस्ट करो, ओपे देखो शिकार करो, बुआ जाओ। वही घूमता घूमता दी बड़ रेट। नीचे आसी भौं करने उता, ऊंसो देखियो पपैयो बैठो, ओ देखियो भील ओपन कर जावणो। ओ शिकार ओपन माती, ओपन अड़ी बैठो। ओ ठेयो कोम। भील देखियो उड़ जाए, पहली ओपन कोम करो, रेस्ट करनी पड़े सही। ओ भील आगो पाछो वो नहीं शिकार होण दियो। अब पपैयो के बाप उड़ू तो एकरो छोड़े कोनी, उड़ते जॉब नहीं। हाँ। और नहीं उड़ू तो भील छोड़े कोनी। नहीं उड़ू तो वो मार दी, तीर लियो नहीं से वो। जे उड़ियो ओ छोड़े कोनी, कोनी। एकरो, दो बड़ी मौत है। जब पपैये भगवान ने याद किया। अंकासो सिगरे ने हेरियो, तळे शिकारी तीर लियो। पपैये रो प्राण प्रभु ने तारियो, कई करियो भगवान। भगवान हाप परा वो ने शिकारी वो तो भील पग मार डसी दियो, सिर सूटो, सूर थी दी हिकरे जी रे। हिकरो जी पड़ गया, हिकरी पड़ गयो, पपैयो उड़ गयो। देखो बाप जी, थाने हाप बिलनो पड़ियो, निसोड़ो सुकाणो पड़ियो। किता खपिया थे एक पपैये रे वास्ते। वो तो मिनख है, वो रो रो जिंदा हो तो उन्ने वास्ते थे हाप बिलिया। तो थाने लाज आई कोनी। बाहर गाल दो, हूँ आगा कर रहे हो। तो अब के ध्यानदास जी भगवान है कटे, थे मैं दो ही बहस करो। और तो सुबह टाइम भाई 4 बजे भगवान देखियो मैं बोने थे कोनी। और एक बात भिले को देखो की पता आगे जावण पड़े, ठा पड़ गो कि भगवान है, ऊपर जावण हाथ को पग झेल बैठे, पग झेल बैठे। ये संसार में दुखी घणा। तो कई के पाछो बोलो। हरिचंद राजा तारा देराणी, काशी नगर में कुटुंब। हरिचंद राजा तारा देराणी, काशी नगर में कुटुंब। कंवर रोहिदास भाजन रसियो, बोलो राम जी महाराज की जय हो, भगत वत्सल भगवान की जय हो। तो देनदास जी भगवान बड़े कांई केवे। अरे, कहे। हरिश्चंद्र राजा, तारादे राणी सतीवता। अरे। सत नी हारियो, राजपाट, धन दौलत, हैंग दौलत दान कर दिया। और आखिर में तीन तोड़े, वो ये 8 तोड़ा होने रे मोने, दक्षिणा रे मोने तीन ही तोड़े बिकगा। हाँ, बिकणो पड़ियो। इतनी विपत आई। हरिश्चंद्र राजा, तारादे राणी, काशी नगर में कुटुंब बिक्यो। काशी में तीन ही प्राणी बिकगा। अरे, वही। और ब्राह्मण दान पूरो करणो कोई। दान तो दियो, दक्षिणा बाकी थी। अरे। 20-20 तोड़े मोरां मोने तीन ही प्राणी बिके, 8 तोड़ा होनो होनो दियो। हाँ, हाँ, हाँ। कोई हरिश्चंद्र। हरिश्चंद्र राजा, तारादे राणी, काशी नगर में कुटुंब बिक्यो, कंवर रोहितास ने उन्हें एक दीतो। अरे। और वो फूल तोड़ने गयो, हांप खान खत्म हो गयो देनदास। अरे। क्यों बात तो हाची। तो थे क्यों कल्पना करो? देनदास मत करो कल्पना, दुख डोंडी संसार गयो। जलम मरण का आदू मार्ग से देना कुण बचियो? कुण बचियो? के इतनी बात मैं लाल थोने ठा कोई, हूँ कहूँ थोने। हाँ, लाल लुगाड़ी करा को। थोने ठावे के तो माल ही हुण दो थे। तो मैं तो हुणी कोनी देना, मैं इतनी हुणी कि भगवान बोला भी नहीं कि मैं तो इतनी हुणी लाल बात मने ठा को। तो हूँ कहूँ हुण थे। भाई गयो। कूड़ो कलंक तारा ने लागो, सिर काटण रो हुक्म हुओ। हैं? हरिश्चंद्र बेग देख ले तोड़ी भाइयों पहली पकड़ लारूं तलवार कर। हाँ, उठे को आया। कितरो तो दुख दियो, राजपाट छीन लिया, तीनों ही प्राणी बिकगा, हरिश्चंद्र भंगी रे घरे बिकियो, और तारादे ने बेटो ने ब्राह्मण ने घरे बिकिया, और पछे गयो, उन्हें कन दान तो कोन देण वास्ते, जमीन टैक्स, ते लाश जलावण दी कोनी हरिश्चंद्र। अरे। क्यों नहीं जलावण दी? कोनी, घड़ो कोड़ा तो, पाणी की 40-41 दिन राजा भूखो तो। और देखे रोटी कन तैयार रहे, विश्वामित्र आवे, राजा भूख लगी हमको, अब नहीं, रोटी मुझको दे देना। 41 दिन तक राजा ऐसे भोजन नहीं कियो। भगवान प्रसाद ली, रोटी खाणो तैयार हुए, के वो आवे विश्वामित्र मंदिर दे वो खा जावे। तो भूखो मरता ने के वो हरिजन ने घरूं, के हरिया जा मटकी बण ला। मटकी बण ला। मटकी बावण गयो तो ऊंसे वो मटकी आवे नहीं। जने उन टाइम तारावती आवड़ी थी कि मने मटकी में साथ के मैं मारा धर्म वेश नहीं करूं। मैं धर्म हाँ, मैं हाथ नहीं हाँ, मैं ब्राह्मण घरे पूजा करती थी भंगी के घर में। हूँ तो ब्राह्मण घरे नौकरी करूँ, थे भंगी घर में नौकरी करो। मैं घड़े रे हाथ नहीं देऊँ, मारो धर्म वेश अलग होगा। तो के मैं वो पे राणी हूँ, तू मारी, मैं पति, पति बड़ी नहीं, कोई नहीं, कोई। तो ये बात धर्म मारो बहन नहीं छोड़ूं। तो के मुझे एक सलाह बता सकूं, पाणी में बुआ जाओ। जब खवे थोड़ो पाणी आवे, बड़की थोड़ा माथे अटा आले खाओ माथे बुआ जाजो। उकना कौन को। अरे। के थे देखो, काई करियो कि मने मटकी कोनी, लाश नहीं कुछ। जमीन टैक्स ला। ओहो। तो बीजू कई तो दोतो सूको होतो दुओ दोतो। बीजू खने कही तो कोन के दे दे, के देखो भले खे दे। अदो तो दोतो सूको खेरी मुंडे में खून आयो, दिन बदगो, बरसात आई जको, वो लाश दाग दी, खोले मोले बैठी कंवर ने, और मुंडे में खून पड़े ने झेरो आवे। जे कोई थेमी पे तो थेमी कोन, भगवान खुद ही बेटा। जान भंगी ने कह रहे थे, केड़ो नौकर राखियो? ये क्यों? भूम को डाकण बैठी, छोरो लीड़ो खोद में, गोवा में टाबर खा गई, हमें बैठो, कालजो काटे। देखो। हमें देख लो। हाँ। कलवा भंगी जान देख जो वास्तव में मुंडो खून भरियोड़ो और वो झेरो लीड़ो, हो वास्तव में का लगावे। अरे यार, मने ओळबो मिले को एंगरो, मत मार दे डाकणो। जब राजा को मोनो पड़े, नौकरी करतो लगे। जे जान तलवार उकरमी, के लारू भगवान जी के कोम पार्टी साहब हुए एंगोरी, के भगवान तो कई करे। तो माथो पाड़ू कई करे। के हाथ जोड़ता थे। के तारा राजपाट के, मैं दीजो मुंह को ले, मैं दीजो सोरन दीजो। हाँ। कूड़ो कलंक तारा ने, होपर देख डाकण थी कोन कूड़ो कलंक लागो तोने। डाकण थी कोई बात नहीं, डाकण थी कोन तो कहने लगा, भगवान ही लगा, विश्वामित्र। कूड़ो कलंक तारा ने लागो, सिर काटण को हुक्म हुओ। हरिश्चंद्र बेग तेग ले तोणी, भाई पहली पकड़ ली, हे भाई, उठे पकड़ नहीं कर दे तुझे भगवान ने। हाँ, उठे कौन और देतो? क्या झेली तरह, माथो पाड़ दी को जो पार्टी साहब जाते वो रहे। हे विश्वास भरोसो भारी अलग होना पूरेला, पत्थरां की पेला से इन्हें मालक तारे। आगे कई बात बने, कई नहीं सभा बने। रात एक बहस करते करते 4 बजी, भगवान जी की दिन उगाल टाइम है, छोरी सावी की पग दिल में अपन जाणो हाथ कोन। हमारू नावणे में फायदो। अटू दौड़ने में फायदो हमें। तो कई करे। अरे देने रे प्रभु द्वारे पधार्या, देने धणी ने पेसोण लियो, देने रे प्रभु द्वारे पधार्या। तो स्याप जो टाइम परभात टाइम होयो, धीरदास जी सिकणा पड़ियो, आदमी म्हारा पड़े। नॉर्मल तो कोनी हो। अरे। है तो कहीं बादू जी। हाँ, विश्वास हो। धीरदास जी मने बहम पड़ियो, देखी भगवान देखी, मैं ठा तो पड़ता ही, दुनिया दुखी घणी। निकल फायदो। माटी ले तो भगवान ठाडी बारे। तो धीरदास जी भजन करता दिखतो कोनी ओने। हाँ। धेने रे प्रभु द्वार पधारिया, धेने धणी ने पैसोण लियो। आदमी नॉर्मल नहीं, रात में बहसबाजी की थी, कितनी जोनी पूरी, मारी टक्कर ले, बराबर हो, मारी टक्कर ली। बात कोई दूजी है। अनीति बात होणा ही। हाँ, आला हो सा। हाँ, अतरी बात होणा ही माने। धेने रे प्रभु द्वार पधारिया, धेने धणी ने पैसोण लियो, लेकर लाश बजार जावे, धेनो मन दिलगीर भयो। भयो। तो धीरदास जी तो स्त्री बैठी देखती पाड़े। कई कहे धणी, धीन जी कोम ऊंधो होगो कोई, के भाई ने नाराज किया। हाँ। और पाड़ो ने नाराज किया, दाग हूँ दे, हूँ दे, हूँ दे, रात एक बहसबाजी की, मोरे कई पल्ले पड़ी कोनी। उन्हें नो ठोई पूछ्यो नी, फोन नंबर लिया कोनी। फोन नंबर लिया तो लार दावत। वो तो कोण जातरी ठा कोनी। ओ माटी सुरे लेन ओहो, तो जड़ो ले बाली की बूरी की फेंकी, नार तो दो काट कई करी नहीं। भाई नाराज कियो, कौन नाराज कियो, केड़ो ऊंधो को भयो। धीरदास, ओ, दिन के है का उदलिन दौड़ गो। धीरदास बीड़ो वो कन जान, जाओ डुका लागी ठोकर, ओके खुल गए। धीरदास के ओके दी तने कटी को जान। हाँ, ओके ओंधो तो ओके दिए, हमें अपन विचार कटी को जान। हाँ, दिखतो कोनी। ठोकर लागी, ओके खुल गए। तो जो विश्वास आगो, ओके दिए जो धणी कटी को जान। को सोरो कटी जावे, को धणी कटी जावे। विश्वास आगो। हाँ। हे विश्वास भरोसो भारी अला गुणा है तो पूरेला, पतरा की पेड़ा तो साहब नहीं मालक। चाय पी लो, कोई बात नहीं। थे पियो माल जी? ना, मैं पी ले। पी लो, माल जी साला भाई। वाह, बाप जी वाह। यूं है, घणा पकवान नहीं करना, भैरो मुंडू का खावणी दिया करे। अगलो डेर वेन घा पावड़ो भैं वाला जी कोई ना। पर भैर का ही कमी। 2 दिन बाद। कम माल था छुट्टी। तो भैरो मुंडो घा खावणो तो मोर तो मैं हुदा जी भजना कर ओंधा जगमानो है बस। ओंधा क्या बात है? थे होणो तो घणी। हाँ। अरे। होना हो जणो होना क्या फोन करूं बस। लो, सा। इनकी सालो। इनकी सालो लो। उन्नत नहीं होए जी, दुनिया में भला भली, जेड़ी मोने याद है, टूटी फूटी नहीं कह दो। बत्ती में कटो लाओ। लो सा। बल्ले बल्ले। अरे लियो भाई साहब। सार आपणी करे भाई। सा नी पियो, जड़े बीड़ी में सा पीते मुंडो चाले तो बीड़ी याद आ। मैं तो थे, ये मैं थोड़ा कम कर दो। और आगे हाथ संतो, संतो, मैं मतलब, बेदरा, थोड़ा कहो, मने लूट नहीं आवे। संतो, मने लूट नहीं आवे। को पी दे तो थोड़ा। मने लूट नहीं आवे अबे। इधर होना है, इधर होना है तो किसे होना है तोने। अरे लूट जाए तो थोड़ा। हमें आवे लूट नहीं बंद, उधर को लूट नहीं आवे। आगे हाथ दिन कदी को आज को थोड़ा गोटो पाछो लिया। इधर गए तो। तो वो पाछो भाग गयो। साहब आई बैठे, साहब भी थी मुंडो खराब है। मैं को मन से तो लूट नहीं आवे, संतो लूट की रहे। तो कौन है ना?